जाई ट्यूशन पढ़े बुलेट से पीछा करे सट जाला हमारा नियरा तो जियारा लागे डरे जब जाई ट्यूशन पढ़े बुलेट से पीछा करे सट जाला हमारा नियरा तो जियारा लागे डरे ओढ़नी पकड़ के पूछे चोली में है का हो ओढ़नी पकड़ के पूछे चोली में है का हो ए माई रे जादो जी के लइका हो ए माई रे ओही रे के लइका हो जतिया लागता उतार दिखू वादे में नतिया देबू न दिल तू तो चल जइबू जान से आँख न मिला पैबू कहे अहिरान से कहेला कि माल ताहर गाल सोनमई का कहेला कि माल ताहर गाल सोनमई का हो हे माई रे जादो जी के लइका हो हे माई रे ओही रे के लइका हो जादो जी के ओही रे के जादो जी के लइका हो देखता तो बोला तबे बात गंदा गंदा 15-16 दिन से ही धैले बढ़ांधा ओकरा स्वभाव से हम बानी मजबूर रे आज ना तो काल धोखा करी जरूर रे से घर कहे ले लो जौन पैसा हो टुन अनिल कहे ले लो जौन पैसा हो ए माई रे अही रे